देखी मेहरारू लड़का से अपने मर्द से अगर आजीज हो जाली सो त केंगा कहेली सो कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने ए बहिना विचार रखते हैं। बहिना मार मुंह भाई के सुनतो नहीं थी वहां के ए बहिना तबे से बोलाओ तनी सुनत नहीं थी देखनी हमरा छोटका के देखी ना बास्ता धके कहीं कहाँ भाग गई स्कूल से आइल बास्ता फेंकल से कहीं केने निकल गई ई दोगलवन के कहीं का हो गइल बा मुंह पियनन के हमरा जीव आजित कर दले बासो बिहाने उठत सो 8 बजे आ जल्दी जल्दी नहा धोआ के आ स्कूल भाग जाता सो खातो पियत नहीं खसो आ देखी ना स्कूल से आइल बास्ता धके कहीं कहाँ गइल बा पता नहीं कहाँ गली बा गइल बा कहाँ कहाँ हम जाई ओकरा पीछे एइया कर बाप के दशा बा उनहु के उहे बाजे बिहाने से बिहाने उठत ने आ निकल जाता ने गांव में घूमे आवत ने 9 बजे बन रहता हुर लेता फिर निकल जाता ने आवत ने सांझी के बस वही लोन के इहे काम बा जीव आजीज हो गइल बा